presented by Seth Music Bhojpuri। मिले खतियारवा बोलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, सखिया रे उ त पगलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, सखिया रे उ त पगलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, मिले खतियारवा बोलवले बा। Presented by Seth Music Bhojpuri। मानेला ना बाते उ करेला बोरियारी, लगता वे घर से सुनाई आज गारी, मानेला ना बाते उ तो करे बोरियारी, लगता कि घर से सुनाई आज गारी, व्हाट्सएप पर लिख के भेजवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, सखिया रे उ त पगलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा। खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार। मंजस मन मोही साहेब मन लेना बतिया, गुडू इमाम कोई दिल दूर गतिया, संजय शिवानी साहेब मन लेना बतिया, गुडू इमाम कोई दिल दूर गतिया, नजरी में कब से गड़वले बा, मिले खतियारवा बोलवले बा, कोहिए से बतिया बतवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, पीड़िया के किरिया खियवले बा, मिले खतियारवा बोलवले बा, सखिया रे उ त पगलवले बा, मिले खतियारवा बोलवले बा। Presented by Seth Music Bhojpuri।